आई भैया ये नवरात्र के पावन महीना में हम गायक झूना तिवारी आप सबके स्वागत करतनी। चरण में प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। आई हमने सब लोग मिल के अब मैया के स्वागत करब। मैया के आगमन हो गइल बा। प्रेम से बोली शेरा वाली मैया की। सखी आरती के थाली हो, आ गईली मैया शेरा वाली सजावा सखी आरती के थाली हो। आरती के थाली सखी आरती के थाली, आरती के थाली सखी आरती के थाली। नवदीन नवरूप पूजाली सजावा सखी आरती के थाली हो। सखी आरती के थाली हो। सुनावे माई के झूना तिवारी, रंजन राज माई के आरती उतारी। भजन सुनावे माई के झूना तिवारी, रंजन राज माई के आरती उतारी। गावो ना अरे गावो बजाई के ताली सजावा सखी आरती के थाली हो। Recording by TR Studio Ariraj।